अस्सलाम वालेकुम भलीकार चवंदा सभिनी दोस्तनि खे ही वीडियो अॼु मां खणी आयो आहियां तव्हां दोस्तनि जे लाइ। हिन वेबसाइट जो नालो आहे नाइट। ठीकु आहे, हिन जो वेबसाइट जो फ़ाइदो इहो आहे त जॾहिं बि तव्हां नओं लैपटॉप या विंडो कयो था, उन में तव्हांजो कुझु सॉफ्टवेयरनि जी ज़रूरत हूंदी आहे। जीअं क्रोम असां ब्राउज़र डाउनलोड कंदा आहियूं, VLC प्लेयर हूंदो आहे, ज़ूम आहे, या कोई एंटीवायरस खपे त उहो 1 बाय 1 असां उन्हनि खे जेको आहे इंस्टॉल करण जी कोशिशि कंदा आहियूं। उन में असांजो टाइम ज़ाया थींदो आहे। ठीकु आहे, हिन वेबसाइट में इहो फ़ाइदो आहे त तव्हांखे जेके बि सॉफ्टवेयर खपंदा, जस्ट उन्हनि खे क्लिक करिणो आहे। जीअं क्रोम तव्हां सिलेक्ट कंदव, एंटीवायरस खपे उनखे, ज़ूम मीटिंग, VLC प्लेयर, ऐं जेके बि विनरार आहे जेको ज़िप अनज़िप कंदो आहे। ठीकु आहे, इहे सॉफ्टवेयर तव्हांखे खपंदा। 1 क्लिक में तव्हां हिकु इन जी लिंक जनरेट थी वेंदी, बसि उनखे तव्हांखे क्लिक करिणो आहे, उहो डाउनलोड थींदा, उन खां पोइ ऑटोमेटिकली इंस्टॉल थी वेंदा। तव्हांखे कुझु बि न आहे करिणो, जस्ट 1 क्लिक में जेको आहे न तव्हां इहे शयूं करे सघो था। हिन में तव्हांजी टाइम जी बचत बि आहे ऐं हिकु नई शइ हुई त मां चयुमि दोस्तनि जे साम्हूं इहा शइ रखिजे ऐं उन फ़ाइदे वारी आहे। ठीकु आहे, उन खां पोइ जेके तव्हां सॉफ्टवेयर सिलेक्ट कया आहिनि उनखे तव्हां गेट इन कंदव त उन खां पोइ डाउनलोड लिंक जेको आहे न तव्हांखे लेफ्ट साइड ते नज़र अची वेंदी। इनखे तव्हांखे ओपन करिणो आहे ऐं हिनखे रन करिणो आहे। ठीकु आहे, रन करण खां पोइ जेको आहे इहे सॉफ्टवेयर 1 बाय 1 डाउनलोड शुरू थी वेंदा। जेके बि तव्हां सिलेक्ट कया आहिनि, जीअं हींअर डाउनलोड थिए पियो क्रोम, उन खां पोइ VLC प्लेयर, एंटीवायरस, या जेके बि मूं सिलेक्ट कया आहिनि उहे 1 बाय 1 डाउनलोड थी इंस्टॉल थी वेंदा। तव्हांखे कुझु बि न आहे करिणो, हिन में बसि टाइम जी बचत आहे। नई ॻाल्हि इहा ई आहे, जे पसंदि अचे त लाइक ज़रूरु कजो, चैनल खे सब्सक्राइब कजो। दुआउनि में यादि, वॾी महिरबानी तव्हां सभिनी सिंधी भाइरनि जी। अल्लाह भाई।